बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर म आगू बढ़बो। भूपदेवपुर थाना के अंतर्गत अवइया गांव म अवैध शराब बेचे के कारोबार चलत हे। एही ला लेके महिला मन थाना के घेराव करके शिकायत करिन। महिला मन थाना पहुंचिन अउ गांव म चलत अवैध गांजा, शराब, जुआ सट्टा रोके के मांग बर थाना पहुंचिन। महिला मन समिति आवेदन दिस हे, जेमा गांव जाके संबंधित व्यक्ति के इहां जांच करे बर जाही। शिकायत के बाद गांव-गांव म चेतावनी रैली निकाले गइस, जेमा अवैध कारोबार करइया ला कारोबार बंद करे के समझाइश देहे गइस। अगर फेर ले शराब बेचत पाए जाही, त कार्रवाई करे जाही। कारोबार रोके बर आबकारी विभाग सहित पुलिस लगातार कार्रवाई करत हे, एकर बावजूद शराब के कारोबार म अंकुश नइ लग पात हे। महिला मन थाना पहुंच के अधिकारी ला ज्ञापन सौंपे हे अउ चेतावनी दिन हे के जुआ, सट्टा, शराब, गांजा ह बंद नइ होइस त आंदोलन करे जाही। ये थाने के बगल में के गांव बिलासपुर की महिलाएं हैं। ये लोग गांव में शराब, जुआ, सट्टा, गांजा के अवैध बिक्री के संबंध, अवैध बिक्री और जो भी सामाजिक बुराई है जिसको ख़त्म होना चाहिए, ये सोचकर पुलिस के पास कार्रवाई के लिए आई हैं। और ऐसी कार्रवाई के लिए हम हर समय तैयार रहते हैं और लगातार कार्रवाई हो रही है। और फिर भी इनको चाहिए कि पूरी तरह से बंद हो, तो हम इनका साथ देंगे। और निश्चित रूप से हम बिलासपुर में जो भी अवैध शराब और जो गांजा, सट्टा, जुआ चल रहा है, इसको पूरी तरह से बंद कराएंगे। महिलाओं का आरोप है कि पूर्व में भी पुलिस को शिकायत कर चुके हैं, लेकिन कोई कार्रवाई नहीं हुई। जून 2019 से मैं यहाँ थाना प्रभारी के पद पर हूँ, तब से, उसके बाद से कोई शिकायत मेरे पास नहीं आई। और निश्चित रूप से मेरे आने के बाद बिलासपुर में शराब का केस बना है और मैंने बनवाया है। मेरे पहले क्या हुआ है, इसके संबंध में मैं नहीं बता सकता। महिलाएं ग्राम पंचायत बिलासपुर में पूर्ण शराबबंदी की बात करें, पूर्ण रूप से सामाजिक बुराइयों की बात कर रहे हैं, क्या पुलिस इसे सफल करने में कामयाब होगी? बिल्कुल सफल होगी। हमर गांव में दारू, सट्टा, गांजा हे, तेला बंद करवाना चाहत हन। ओकरे बस थाना आए हन। थाना ये चौथा पांचवा बार हो गिस हे, पहले भी आ चुके हैं यहाँ, लेकिन कुछ कार्रवाई नहीं होय। अचानक का नया नया आदमी मन के मृत्यु होत हे, दारू, सट्टा, गांजा के चक्कर में पूरा गांव बर्बाद हो गिस। कुछ सुधरे के वो नहीं दिखिस, तेकरे बर सब महिला मन ला जगाए हन, सब महिला जागिन हे त आइन हे, कुछ करना हे गांव के बारे में करके सोचिन हे त बंद करना हे करके आए हन। बहुत दिन ले चलत हे जी, सट्टा, गांजा, दारू, ये सब ला हमला बंद करना हे। और ओकरे बर हम सब महिला आए हन। बहुत परेशानी हे हमर गांव में, और छोटे छोटे बच्चा मन भी खत्म हो जाथे सब चक्कर में, ओकर बर बंद करना चाहत हन। पूर्ण रूप से शराबबंदी चाहिए। हाँ, बंद होना चाहिए। अभी मान लिया जाए पुलिस कार्रवाई नहीं करे तो क्या करिए आप? हमन आगे जाबो, कलेक्टर ऑफिस भी जा सकत हन भाई, हमन में शक्ति हे ओतका महिला मन में।